मगही चौपाल में ओकर प्रचार प्रसार ला दूर से जो जे लोग आ कर करके ई नीचे मिट्टी पर बैठ कर कर करके प्रयास करी थी, प्रयास करी थी। तो यहाँ बहुत सारे लोग बैठ करके देख रहा थी, सुन भी रहा थी है। कुछ लोग के रुचि भी लगी थी, अच्छा भी लगी थी, आ कुछ लोग के कुछ उटपटांग जैसा लगी भी होता है। जिनका बढ़िया लगी थी तो बढ़िया लग रही है, जिनका उटपटांग लगी थी उनका अवगुण ना है, दोष ना है। दिक्कत ही है कि जे हमर चीज हली ओकरा हमरा से इतना दूर कर दिल गई है, वो हमर चीज नजरे ना आवी थे। कहावतवा में एगो जो हले ना कि चिराग के नीचे अंधेरा रहा है, जे हमर मूल चीज हले हमरे चीज हले, ओकरा से हमरा इतना दूर कर दिल गई, कोई न कोई उपाय कर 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 करके अंग्रेजी के झांसा दे के, नौकरी के झांसा के दे के, कुछ और दे के, कुछ और दे करके, जकरा चलते हमरा अपन चीज उटपटांग लगी थी। मगही इस क्षेत्र के जन्म के भाषा है, मगध के भाषा है। मगध एक बहुत बड़ा साम्राज्य है भारत में। प्राचीन काल में, बहुत पुराने समय में, बहुत बड़ा बड़ा साम्राज्य में जकरा में मगध के स्थान यहाँ के शासक के ज्ञान के लिए क्षेत्र के विस्तार ला बहुत अनुकूल हलै, बहुत बड़ा हलै। आ ओकरे क्षेत्र के भाषा आज मगही है। तो हम इतने कहबै, वक्ता जो लोग हथी से बहुत काफी विद्वान विद्वान हथी, बहुत कुछ बात बोल दिल थी। थोड़ा उटपटांग और एकरा नजदीक लोग आवे ला ई ना चाही थी, ई लगी ना आवी थी कि एकरा समझी थी कि बेकार भाषा है, लेकिन ओकरा पर साफ शब्द में कही थी कि बेकार भाषा ना है, ये साकार भाषा है। साकार भाषा उपयोगी भाषा ओकरे लोग कहा थी जकरा से नौकरी मिले है, जकरा अंग्रेजी में ऑफिशियल भाषा कहल जाए, आधिकारिक भाषा। तो मगही के भी आधिकारिक भाषा के रूप मिल गई है, जैसन वक्ता लोग कहल थी। अच्छा, हाँ हाँ हाँ, बता रहे। अब आधिकारिक भाषा के मतलब दू गो प्लेटफॉर्म दू तरह के होलै। एगो आधिकारिक भाषा हो भाई जो संविधान के अनुसूची रहा है, ओकरा में 8 में रहा है, ओकरा ला प्रयास हुई थी, ओकरा ऊ न मिल रही है। मगही भाषा में परीक्षा होते, बीपीएससी के परीक्षा होते, कोई और प्रतियोगिता प्रतियोगी परीक्षा होते, शिक्षक के बहाली वाला में एकरा ला मिलल है। अब संविधान के अनुसूची 8 वाला में मान्यता मिले लगी प्रयास करे के जरूरत है, जकरा संबंध में वक्ता लोग विस्तार से कहलथी। ओकरा में सदन में आवाज उठे पर है, पार्लियामेंट में, संसद भवन में बहस होबा है। ओकरा ला निवेदन कलथी लोग, कहलथी कि अपने अपन जनप्रतिनिधि से, जकरा में हमर भी दायित्व है, सबके दायित्व है, ई बात के जोर दे के कहल जाए कि संसद में बात उठबल जाए। जैसे मैथिली है जकर सीमित क्षेत्र है और भाषा के सीमित क्षेत्र है, ओकरा मान्यता मिल गई और 8वीं अनुसूची में ओकर नाम दर्ज हो गई। एकरो होते, चूँकि एकर जितना विस्तारन है, जितना बड़का आकार है, मैथिली और कोई भाषा के ना है। तो बार बार फोकस दे के जो वक्ता लोग यही कहला थी, जोर दे के कहला थी कि अपन विधायक से, जनप्रतिनिधि से ये बात ला जोर दे कि ताकि संसद में जाकर करके ये बात को उठाती। और जब संसद में बात उठती थे, जैसे 18 के बाद अभी अनुसूची में 22 भाषा हो गई है, तो 23वां के स्थान हमनी के मगही ले लेते। एकरा ला सकारात्मक प्रयास करे के जरूरत है। आ मन में एगो जो भाव केकरो द्वारा भर दिल गई है कि ई तो बेकार भाषा है, ई बेकार भाषा नहीं, सबसे साकार भाषा है। आ एकरा से बाल बच्चा के नौकरी, समाज में सम्मान, प्रतिष्ठा, आपस में सामाजिक संबंध सब मिलते। माने एकरा जे कहल जाए हिंदी के शब्दवा जे है सारगर्भित, ई सारगर्भित भाषा है। बातचीत करे के आधार पर पता चल जाए कि वास्तव में एकरा में मानवीय संबंध है, आदमी से आदमी के जोड़े के क्षमता है। तो विशेष न समय हो भी गई है, हमार क्षमता भी बहुत कम है। कि वक्ता लोग थी बहुत मूल्यवान समय दिल थी, आ खास करके जगह जगह निहालपुर जैसा जगह में और जगह पर प्रयास करी थी। तो हमनी के भी दायित्व है, कर्तव्य है कि बात के जेहन में बैठा कर कर करके और आज से यही समय से मगही के प्रचार प्रसार ला, एक महत्व ला आपस में चर्चा करे के जरूरत है, समझावे के जरूरत है कि अब नौकरी प्राप्त करे के भाषा हो गई है, बातचीत के भाषा न है और बहुत सरल भाषा है। जैसे वक्ता लोग कहती ना कि हिंदी पढ़ाई तो लिखे पढ़ाई, गाय जाती है, बैल आता है, गाय खाती है, बैल खाता है, लेकिन एकरा में कोई जरूरत नहीं। ओकरा में ताते ती में कभी इधर से ओढ़ा लिखा जाए, कभी उधर से लिखा जाए, लेकिन जब मगही में अबे ना तो इधर से बाएं से दाएं से जरा हरस बाई आ दीर्घ के रूप है वो सब एकरा में समेटले है। गैया आबे थी, बैलवा जाई थी, गैया खाई थी बैलवा। आ जब हमार भाषा के ऑफिशियल आधिकारिक रूप मिल गए है, परीक्षा के भाषा हो गई है, बहाली हुई थी, तो फिर संशय के कौन बात है। इसलिए हमार भी निवेदन है वक्ता के तरफ, लोग के तरफ से कि मगही भाषा के प्रति दिल से जुड़ी, आज से प्रचार प्रसार करी, घर में चर्चा करी कि भाई मगही सीखने सीखेला, पढ़ेला, एक किताब है, व्याकरण है, सब चीज है। प्रयास आज से शुरू कर दे जाए और एकरा में खूब अवसर है नौकरी प्राप्त करे के भी। जैसे हम सुनल थी कि मात्र 6 गो लोग आल थी और शेष सीट खाली रह गई। तो यही शब्द के साथ हम अपन वाणी के विराम देवेला अपने लोग से निवेदन करी थी। शाम भी हो गई है। बहुत बहुत धन्यवाद।